हर सिनेमा जगत म सुनहरा छाप रहि जाथे ओखर पहिली फिल्म के। अउ अइसने ही कहानी हे हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के। हमर बने संगवारी मन जानत होहू कि छत्तीसगढ़ी सिनेमा के पहिली फिल्म कोन हरय। फेर का आप मन जानथव, छत्तीसगढ़ी सिनेमा के पहिली फिल्म के पहिली गाना कोन हरय? पहिली फिल्म के नायक नायिका कोन कोन हे? पहिली फिल्म कहाँ अउ कब बनिस? पहिली फिल्म के शूटिंग कहाँ? छत्तीसगढ़ी सिनेमा के पहिली फिल्म कतना दिन अउ कतना पैसा म बनिस? अउ लोगन के मन ल लुभा पाइस कि नहीं? नमस्कार, जय जोहार, मैं आप मन के अमित चंद्रा अउ आप मन के हार्दिक अभिनंदन करत हूँ हमर संगवारी में। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सिनेमा म सुनहरा पन्ना जोड़त पहिली फिल्म मनु नायक जी द्वारा वर्ष 1965 म कहि देबे संदेश ल बनाए गइस, जेन हर जातिगत भेदभावना अउ छुआछूत जइसे सामाजिक मुद्दा के समकालीन हे। वहीं फिल्म म बेहतरीन कलाकार नायक कान मोहन अउ नायिका उमा राजू के रूप म हे। वहीं फिल्म म सुरेखा पारकर, कपिल कुमार अउ रमाकांत बख्शी अपन अदाकारी ले फिल्म म जी भरत हे। फिल्म के पहिली गाना मोहम्मद रफी के मधुर स्वर म झमाकांत नदिया बहिनी लागे हावय, अउ ओही समय इही गाना हर रेडियो म हिट हो गे। संगवारी हो, फिल्म के 90% शूटिंग राजधानी रायपुर ले 70 किलोमीटर दूर पलारी गांव म होइस, जेन हर अब बलौदाबाजार जिला म आथे। हमर छॉलीवुड के पहिली फिल्म कहि देबे संदेश हर महज 27 दिन म बन के तैयार हो गइस। संगवारी हो, फिल्म के पूरा होए के बाद म कहि देबे संदेश के पहिली प्रीमियर 14 अप्रैल 1965 म पहिली दुर्ग के प्रभात टाकीज म दिखाए गइस अउ ओखर बाद म भाटापारा म रिलीज किए गइस। फेर फिल्म ल लेके ओ समय के राजनेता मन विवाद खड़ा कर दिन, कहे लगय कि ये फिल्म हर हमर उसूल के खिलाफ हे अउ फिल्म चारों डहार ले विवाद म फंस गे। फेर तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी ह फिल्म ल देखिस अउ बोलिस कि ये फिल्म हर राष्ट्रीय एकीकरण के पक्ष म हे अउ लोगन ल समझाइस। तहां ले जाके फिल्म हर सितंबर महीना म रायपुर के राजकमल टाकीज म 8 हफ्ता ले चलिस। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सिनेमा के पहिली फिल्म महज 1,25,000 म बन के तैयार हो गे। अउ बात करबो जनता के मन ल लुभाए के, त ओ समय रूढ़िवादी सोच अउ अराजकता के चलते फिल्म जनता के हिरदय म नइ समा सकिस। सीधा कहे जाए त फ्लॉप रहिस। संगवारी हो, इही कहानी रहिस हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के पहिली फिल्म के। अउ ए फिल्म के बारे म आप मन के का धारणा हे, कमेंट सेक्शन म जरूर बताहू। संगवारी हो, अगर आप ला वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक कर हमर मनोबल बढ़ा सकथव। चैनल म नवा होहू, त चैनल ला सब्सक्राइब कर कमेंट म जरूर बतलाहू कि आगे आप मन कसना वीडियो देखना चाहथव।